नमस्कार, जय भोजपुरी। नमन बा माई भारती के और नमन बा भोजपुरिया माटी के। तो ये मेरा नाम बाबा गोपालपुरिया ना एगो बहुत शिक्षाप्रद मार्मिक भोजपुरिया खिस्सा कहली, कहानी कहली, लोक कथा कहली लेके प्रस्तुत भइल बाने। ई जौन कहानी बा ना ई आँखी के पट्टर महाराज खोल देवे वाला बा, बहुत कुछ सीख भी देवे वाला बा। कहल जाला ना कि विश्वासम फलदायकम, विश्वास अगर दिल से कल जाओ ना, आप प्रभु पर कल जाओ, ईश्वर पर कल जाओ तो उ कबो अकारण ना जाला। विश्वास में बहुत शक्ति है महाराज। कहल जाला ना कि पत्थर में देवता ईश्वर के दर्शन करा देला, पत्थर में से गंगा निकाल देला। तो आई अब बिना देर कैले ना जो मार्मिक कहानी बा, भोजपुरिया लोक कथा बा, ई के श्रवण कर लहल जाओ, एक सुन लहल जाओ। तो एक बेर के बात यह, एगो राज दरबार रहे। वहाँ के जो राजा रहे ना वो काफ़ी मिलनसार भी रहे आ प्रजा की बहुते करीब रहे। प्रजा के दुख सुख में वो हमेशा खड़ा रहे। राज्य भी जो रहे ओकर राज्य रहे वो सुख समृद्धि से भरल रहे, कोनो बात के कोनो परेशानी ना रहे के उके। लेकिन राजा के एगो चिंता बराबर सतावे, ओकरा कोनो संतान ना रहे। पुत्र मोह संतान प्राप्ति खातिर वो बहुत जग ओगी करौलस, पूजा पाठ करौलस, लेकिन कोनो फायदा ना होके। अब देखिए कहल जाला ना ओकरी बाद जब आदमी के ना कोनो चीज घर के जला सतावेला ना तो तमाम प्रकार के उपाय करे लागेला कि वो कुछ कही ना वो विश्वास कर ली होगा लागी करे। और एक फायदा कबो कबो गलत लोग भी आज भी उठा लेला। तो अब का भइल ना कि वो तांत्रिक लोगन से संपर्क कैलस राजा। तो तांत्रिक कहने कुल कि महाराज रउआ संतान प्राप्ति हो सकेला, लेकिन एगो काम करे के पड़ी। राजा कहने बताओ जो का करे के पड़ी। तो तांत्रिक कहने कुल ना कि कोनो लड़का के, छोटहन लड़का के बलि देवे के पड़ी। हमने पूजा पाठ करब के जब वो लड़का के बलि दे के तो कुछ दिन के बाद रानी जोन बानी वहाँ का गर्भवती हो जाए, बराउरा पुत्र रत्न के प्राप्ति हो जाई। अब बुझते बानी राजा के चिंता रहे कि हमारी बात ये राज के रही, उत्तराधिकारी के रही। और तमाम चीज बुझते बानी लड़का की प्रेम में, संतान की प्रेम में लोग पागल हो जाला। तो राजा रानी दोनों जने तैयार हो गए लोग। लेकिन राजा कहलस कि डायरेक्ट सीधे कोनो लड़का के मतलब कि बलि चाहवल अच्छा नहीं है। तो राजा का कहलस कि अपनी राज में ढिढोरा पिटवलस आ कहलस कि भाई हमरा एगो लड़का के बलि चाहवल भाई वो पूजा हम करतनी, तो जे भी अपन लड़का हमके सौंपी ओके हम बहुत सारा धन धान्य देबी। अब देखी वही राज दरबार में एगो बहुत गरीब परिवार रहते रहे। ओकरा 4-5 गो लड़का रहने कुल, छोटहन छोटहन बहन बहन लड़का रहने कुल 4-5 गो, लेकिन बहुते गरीब परिवार रहे। तो वो परिवार में एगो ऐसा लड़का रहे जवन काम धाम कुछ करे ना, बुझी 10-12 साल के लड़का रहे, काम धाम करे ओरे ना, लेकिन भगवान पर ओकर अटूट श्रद्धा रहे। पूजे पाठ में रहे, लोग की सेवा में रहे, लेकिन घर के कोनो काम धाम ना करे। ऐसे ना माई बाप तनी ऐसा उसे का कहल जाला उपेक्षित महसूस करे लोग, काहे कि वो काम धाम में भी सहयोग ना करे। लेकिन हाँ केहू आ जाओ ओकर सेवा भाव करे, पूजा पाठ में काफ़ी समय बितावे, बहुत धार्मिक प्रकृति के लड़का रहे वो। तो माई बाप चूँकि गरीब रहे लोग तो कहे लोग कि आखिर ये लड़का कोनो काम के बाना है, 4-5 गो लड़का बाना कुल, अगर ये लड़का के देहले से राजा के हम जान अगर सुख समृद्धि आ जाता घर में तो कोनो बुराई नहीं के। तो खैर कोनो माई बाप ना चाहेला कि लड़का के बलि चाहवे के दहल जाए, लेकिन फिर भी उनके घर के ऐसा परिस्थिति रहे कि वो करेजा पर पत्थर धो के अपनी लड़का के राजा के दे दहल लोग। राजा अपनी कहलानुसार बहुत सारा धन दौलत वो परिवार के दहलस। परिवार तो समृद्ध हो गई, एकदम खुशी खुशी उनके दिन बीते लागल। लेकिन तय दिन के वो लड़का के जहिया बलि देवे के रहे ओके ले आवल गई। 5-7 जना तांत्रिक जुटल रहे लोग, अपन पूरा पूजा पाठ कर लोग। पूजा उजा के बाद राजा के बुलावल लोग कि राजा जी आई, रानी के भी ले आई, आप बलि देहल जाई। वो बलि से ये तांत्रिक क्रिया विधि से पक्का बा कि रौरी घर में पुत्र रत्न के प्राप्ति हुई। अब देखी राजा भी अने, रानी भी अली,
उ तांत्रिक अपन जब उस अनुष्ठान आगे बढ़ावल लोग, आज जब बलि देवे के बेरा भइल, तो अब जानते बानी राज दरबार में सब लोग जब बलि देवे के भइल, तो लड़का से राजा भी पूछने उ जवन तांत्रिक रहने को लोग पूछने कि बाबू तार कोनो अंतिम इच्छा कहे कि अब तार बलि दियाई। तो लड़का कहल कि हाँ एगो अंतिम इच्छा बात नहीं, हमके बालू मंगा दी सब बालू। तो बालू आइल, देखी कितना मार्मिक, मतलब कि हृदय रोए लगी महाराज, हिया एकदम परेशान हो जाई। उ लड़का क्या करस कि बालू से 4 गो ढेर बनौलस, बालू के ढेर बनौलस, तुझे कहीं ना है ना, 4 गो बालू के ढेर बनौलस। 4 गो बालू के ढेर बना के और मेरे 3 गो बालू के ढेर के क्या कैलस कि छींट डालस। खाली एगो जौन बालू के ढेर रहे उसके सामने हाथ जोड़ के 2 मिनट बैठल। ये जब देखल लोग तो तांत्रिक को लागल कि भाई तो हमें जैसे बहुत तांत्रिक बा, ये का कैलस हमने, ये तो राजा के भी दिमाग ना चलल। तो राजा ना बढ़ के लड़का से पूछने कि बाबू तू जौन बालू के 4 गो ढेर बनौल ह, जौन में 3 गो छींट डाला है, एगो के सामने बैठल बड़ा का बात बा, पीछे के काम माजरा बात नहीं हमको बताबो। लड़का कहल कि महाराज देखी, एगो जो हम पहलका बालू छिटनी है बालू के ढेर, ये हमार माई बाप हो लोग, ये बालू के ढेर हमेशा छिट देनी है कि जौन माई बाप हमके जन्मौले बा ओकर कर्तव्य बनता कि भले घर में गरीबी बा हमार रक्षा तो करो। जौन माई बाप अपनी करेजा पर पत्थर रख के धन दौलत खातिर अपनी लड़का के रौरा के सौंप दहल, तो ये माई बाप वाला बालू के ढेर रहा महाराज, तो हम छिट देनी है कि मैंने माई बाप हमार रक्षा ना कर लो। देखी है जो दूसर का ढेर रहा जो छिटनी हम, ये हमारे ना परिवार के संगे संगतिया रिश्तेदार जोन बा गाँव गाँव बा ओकर रहा। मान ले कि हमारे जो रिश्तेदार भी बा, चाहे हमारे चाचा काका पितिया, चाहे और भी गांव के जो लोग बा, वो हमारी माई बाप का ना समझावल रहा कि हो ऐसा गलती मत कर भाई, पैसा के चक्कर में धन दौलत के चक्कर में लड़का के बलि मत चाहो भाई। तो वो लोग ना सहयोग कैले लोग। तो ये दूसरा जोन ढेर रहल ये हमारी परिवार की अन्यथा जो हित ना संगतिया बा, हमारी परिवार के शुभचिंतक बा ओकर रहला। कहे कि परिवार के शुभचिंतक रिश्तेदार हितनाथ जे बा संगतिया ओकर कर्तव्य बनेला कि हमारी माई बाप के समझाओ सही राह दिखाओ। तो वो लोग ना कैल लोग, तो ये ओकर ढेर रहला। तो राजा कौतूहल से पूछना है जो तीसरका ढेर तू छिटल है के कर रहा। महाराज बुरा मत मानी, ये राजा के ढेर रहा, राउ ढेर रहा, ये हमारी जो हम राज दरबार हम जो राज में बानी वहाँ की राजा के वहाँ की शासक के ढेर रहा। राजा के कर्तव्य होला कि वो अपनी प्रजा के सेवा में करो, अन्यथा वो के मतलब कि तकलीफ मत दे। तो रउरा तो खुदे संतान प्राप्ति खातिर हमारे बल चाहो तनी, जबकि हम राउर प्रजा बानी, राउर कर्तव्य का बा कि हमार रउरा ध्यान राखी, लेकिन रउरा भी हमार सहयोग ना करनी। तो इतनी सरकार ढेर रहा एक हम छिट दहनी रउरो ढेर, कहें कि रउरो पर हमारा विश्वास नहीं के। ये सुन के राजा की आंखी में से आंसू आ गए। लेकिन राजा पूछने कि बाबू ये बताओ जो है चौथका ढेर बा जो है कि सामने तू बैठल बाड़ा प्रसन्न मुद्रा में, एकर का राज बा, ई के ढेरा? महाराज ये भगवान के ढेरा, भगवान के ढेरा, हम भगवान के सामने बैठल बानी, हमारा पूरा विश्वास बा कि भगवान हमारा रक्षा करी हैं। चाहे भगवान जोन भी करी हैं बढ़िया करी हैं, तो बस हम भगवान के नमन करब, ओकरी बात रउरा हमके बल चढ़ा दी। लेकिन ये हम छीटब ना, ऐसे ना छीटब कि हमारा पूरा विश्वास है भगवान पे भाई कि भगवान हमार रक्षा करी हैं। अगर अब हमारा अगर रुआई बात तो भगवान नहीं है हमारा रक्षा करी है महाराज, एमें कौनो दूर आई नहीं के। अब बुझी कि राजा ओरियो तेज लगने रोवे, रानी भी लगली रोवे, तांत्रिक भी रोवे लगने कुल। और राजा कहने की जौन लड़का इतना धार्मिक बा, भगवान पर इतना विश्वास बा, तो काश जब हमारा वो भगवान पर विश्वास नहीं थे, वो विश्वास के तुरंत अगर हमें लड़का के बलि दी या भगवान और ही नाराज होके कुछ और ही उल्टा पुल्टा कर दे महाराज, तो संतान खातिर हम एगो संतान के कहेंगे हमें राज के मालिक बानी ना, तो हमारो संतान बा, प्रजा बा हमार, तो एक अगर हम बलि देता नहीं तो भगवान इसे और नाराज हो सके नहीं। तो भगवान के जो करिए अच्छा करिए यह दिमाग में सोच के और वो लड़का के सत्यता देख के, वो लड़का के भगवान के प्रति प्रेम विश्वास देख के वो राजा तुरंत का निर्णय लेना महाराज। वो राजा तुरंत निर्णय लेने कि चलो हमारा कोनो संतान नहीं है ना, हमें लड़का के गोद लेता नहीं। और ओकरी बाद वो लड़का के राजा गोद लेके ओके राजकुमार घोषित कर दाने।
तो देखनी भगवान पर विश्वास विश्वास बहुत बहन चीज़ है। आ कलयुग में कहल जाला महाराज कि बहुत कुछ कहल बा, संत महात्मा लोग कहे ला कि सब कुछ छूट जाला, आ बहुत लोग साथ ना देला, लेकिन भगवान अगर सच्चा विश्वास बना तो भगवान साथ देने कोनो न कोनो रूप में पूरा साथ दी हैं। तो भगवान पे पूरा विश्वास रखला के ताक बा। यही के संग है हम ये अपनी कहानी एक हिस्सा ये लोक कथा के इनमें विराम देता नहीं, रउआ से चिरौरी करता नहीं, निहोरा बा कि अगर चैनल अच्छा लगा था महाराज भोजपुरिया चैनल जो बा पहरुआ, तो लाइक करी, सब्सक्राइब करी या शेयर भी कर करी, अपनी हित नात में अपनी संगतियन में ये चैनल के तनी प्रचार प्रसार करी। भगवान आप सबके भला करें, रउआ एकदम निम्न रही, यह भगवान से प्रार्थना बा। यही के संगे हम अपनी वाणी के विराम देता नहीं। अब फिर मिलो एगो नया किस्सा, नया कहानी, नया लोक कथा, नया बतकही, नया बात विचार भाकवली कोनो सामयिक मुद्दा लेके फिर से रउआ सबके सामने हम आई। तब तक खाली नमस्कार बा। और चैनल देखकर करी, लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करी। जय जय सिया राम, जय जय सिया राम। एक बार प्रेम से बोली, भारत माई की जय, भोजपुरिया माटी की जय, जय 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 जय।